पहिली डोकरा मन कैसे सेटिंग करे, ओकर आइटम वो महाटीम खड़े हे, ए खड़े, ऐसे इशारा चले पूरा। वाईफाई के जमाना नहीं, वो आँखी वाईफाई रहा ऐसे। ऐसे चले, मतलब ते लोटा ल धर के आ, मैं खेत तन जात हों कर मन। पहिली के मन तो खतरा रहा है भैया, अब के मन तो फोन करके भगा दे। पहिली गोदी के झउहा चरापल धर के भगा दे। कदे बहिर के लोटच ला धर के भगा दे। कदे धान लुए ल गे हंसियाच ला धर के भगा दे। पहिली के मन तो ज्यादा बिगड़े रहिस। अब तो मोबाइल के जमाना है, वो मोबाइल के जमाना। के जमाना नहीं रहा। अच्छा। डायरेक्ट लक्ष्मण ल किहिस। किहिस? लक्ष्मण तो शेषा अवतार हे। शेषा अवतार हे यार। लक्ष्मण के सामने में गउहा डोमी कराट मन फैले। फैले। सुपनाखा ल देखिस तहन खोस, खोस, खोस करिस। लक्ष्मण के घुस्से ल देख के सुपनाखा डर्रा गे। डर्रा गे। सुपनाखा ल तीर में बलाइस अउ लक्ष्मण समझाइस। का समझाइस? तो सुपनाखा, अगर मोला बाई के जरूरत रतिस, रतिस? त मैं जंगल में नहीं किंजरत रतेंव। सही बात है यार। मैं बड़े भाई राम के दास हों। दास हों? ओकर 14 साल के सेवा करे। 14 साल सेवा करे बर आहों। मोर से नहीं जम सके। अच्छा। मोर बड़े भाई राम कर जा किहिस। जा किहिस। सुपनाखा के दिमाग खराब हो गे। हो गे। लक्ष्मण ला छोड़िस। छोड़िस। अउ राम कर गिस। राम कर अउ गिस। राम कर जाके इही बोलिस भैया। का बोलिस मोर भाई? मोला तोर बर लगे हे बानी राम। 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 इही करक बात ल तो गीत के माध्यम से, भजन के माध्यम से जोड़ के सुना हों आनंद भैया। सुना हस यार। ए भाई घनश्याम, अरे सुन तो, मैं तो कतना सुंदर भगवान के कथा ला बतास यार। अरे तोर ददरिया गाना गात हे कि मारपीट के खेद दे मोर भाई। जब एला कथा ला विस्तार से समझाय त मोला समझ में आइस कि तोर ददरिया गाना में कतना सुंदर भगवान के कथा छुपे हे यार। आजकल जानथस भैया? कैसे? आजकल सोझे कथा ल कबे त कोई नहीं सुने। कोई नहीं सुने यार। आजकल के पब्लिक मन ला हंसी मजाक चाहिए। हंसी मजाक चाहिए। अच्छा संगीत चाहिए। मनोरंजन चाहिए। आजकल के रामायण पार्टी मन का करथे? का करथे? उड़िया गाना, छत्तीसगढ़ी गाना, हिंदी गाना, भजन ला जोड़ जोड़ के गाथे। गाथे। त उसने टाइप के महू ही करके गाना ला भजन के माध्यम से, गीत के माध्यम से जोड़ के सुना हों ना। सुना हस मोर भाई, सच में तोर कोई गलती नहीं यार। अरे समझ में मोरे गलती हो गे रिहिसे, मैं तोला ददरिया गात के मारपीट के खेद दे रहेंव यार। ते राम राम कहत रहा। हाँ। जतका बैठे ने, हाँ। प्रसाद खा के पाछू तन पोंछत रेंग दी। सही बात है यार। ए भाई घनश्याम, सच में ते रामायणिक बहुत आदमी हस यार। ते अच्छा जानदार, ते रामायणिक आदमी हस मतलब। हाँ। मतलब ते रामायणिक आदमी तो एक बात सुने हस? अरे रामायण वाला मन अक्सर कथे कि दुनिया में धन, दौलत, रुपया, पैसा, कौड़ी सब कुछ बेकार है, भगवान के भजन सार हे कथे यार। अच्छा मैं तोला एक ठन बात पूछना चाहत हूँ, अगर रामायणिक आदमी हस, ते जानदार बे? नहीं जानदार। अच्छा जानदार बे ना? अच्छा मोला एक बात बता भाई घनश्याम, ये का चीज है? ये का, एला तो लइका बता दी। बने ढंग के बर्फ चुचरे ल नहीं जाने ते। ए का, ए कारपेट, ए ये का? कारपेट, कारपेट, कारपेट। अरे पागल, हमेशा तो जिंदगी में मजाक के मूड में रहथस। अरे जिंदगी में कभू सीरियस हो जाना सीख जा रे पागल। जिंदगी में हमेशा मजाक काम नहीं है, समझे? ले काय ते बता, ते अरे काय पागल है, नीचे बोलो, नीचे कारपेट के नीचे बोलो मैं। काय हो? ओ हमर धरती माता है। एका पाँव पर ले। पाँव परे लागी, काबर जानथस? ई धरती माता म जनम लेहन, एक दिन धरती माता म सबला समा जाना है। धरती मेरी माता पिता आसमान। त हमर दई ददा कोन हरे रे? तोला बंदत हँव दिन रात वो मोर धरती मैया, हाय हाय मोर छैया भुइया, जय होवय तोर। पाँव परत माँ, आज जानेंव ते धरती माता अस कहिके, अब मैं तो बहिर बइठबेच नइ करँव। मोर से भूल होगे माँ, अब बइठहूँ नहीं, बड़े वाला 50 किलो वाला एरिया चुमड़ी ल धरहूँ, अउ कोसम रुख में टांगहूँ। तहन कइसे कोसम पुर में चेकबे? अउ उत निपटहूँ एक महीना ले। तहन ओला कइसे करबे? अउ भर जाही ना, एक तो जानत हस एरिया खा तो नहीं मिलत तेला। एक महीना होही तहन तन तीन तन तन उतारहूँ, अउ खेत में भवां छींटहूँ। उसने कहा पागल, दिमाग खराब करथस। ते बता, ते धरती माता से कथा त काबर बहिर बइठथस रे? अरे उसने नहीं कहा यार, जैसे कि देख, ये हमर धरती माता है, एक दिन धरती माता म जनम लेहन, एक दिन धरती माता म सबला समा जाना है यार। समा जाना है? हाँ। कते कर भोंगरा है ते में निंग जाबो रे। भोंगरा, भोंगरा, भोंगरा वाला। अरे पागल, मोर के एक मतलब अभी नहीं समझ पाएस? तो सुन, जैसे कि एक दिन ये धरती माता म ते जनम लेहन, हाँ। जब एक दिन तोर मृत्यु होही नी, चार हाथ के गड्ढा ल कोड़ही, ये धरती म तोला पार दिही, इला क्यों कि धरती माता म समा जाबो कहिके। मने? मने ते मर जाबे। हे! जा बता। मैं मर जाऊं? अरे पागल, ये समझ नहीं पाथस यार। ए भाई घनश्याम, ते एक दिन मर जाबे रे। काबर जानथस? ये दुनिया में जेन भी प्राणी जनम ले हे ना, ओला एक दिन ये दुनिया छोड़ के सब ला जाए लगही रे। अरे चिरई से लेकर चुरगुन तक, चांटी से लेकर हाथी तक, जब ये दुनिया में आए ना, ओला एक दिन ये दुनिया छोड़ के सब ला जाए लगही मोर भाई। एक ना एक दिन सबके पारी आही रे। ओमे ते का, ओमे मैं का मोर भाई। भैया। का हे? कैमरा वाला मन घला मर जाही गा। नहीं, वो मन तो अमृत पी के आए हे। भैया, काहे? ये मन ला काली मरे ल कबो तहन कैमरा ल चोरा के। चुप रह! अरे, जे दिन भगवान ओकर मरना लिखे, ते दिन मरही, तोर के नी मर जाय। अइसे का? अइसे का करत? महूं मर जाहूं। त तोरो पारी आही रे। कोन नाचा देखाही गा? अरे, तोर संसार में नाचा वाला कमी हे? देख, एदे शरद पुन्नी के दिन या सारा बुंग नाचिस हे रे, आजा मना हे। भैया। काय? मैं मरहूं तहन मोर सेटिंग ला कोन लाइन मारही गा? सीरियस बात चलत हे, मजाक सूझे। सेटिंग वाला, एती आ। हैं? अरे पागल, ये दुनिया में सब मोह माया, सब एक ठन झमेला हे रे। काबर जानथस? अरे आज के दुनिया में ना कोनो आदमी मरे के बाद नहीं, ओला कोनो याद नहीं करे। अरे एक दिन याद करही, दू दिन याद करही, तीन दिन याद करही, मुश्किल से चार दिन, मुश्किल से एक महीना याद करही, ओकर बाद भुला जाही। उसने प्रकार के तोर सेटिंग मन ना तोला भुला जाही अउ दूसरे संग शादी करके सब अपन ससुराल चल दिही, समझे? एकर सेती मोह माया ल छोड़। मैं हरगिज होन नहीं देहूं उसने। ते मर जा रबे त काच कर डारबे? मैं भूत बनहूं, भूत। अगर वो टूरी दूसर टूरा संग शादी करिस, अच्छा। ओकर बर्बादी के दिन चालू। त ते भूत मर जा रबे त काच कर डारबे? भूत मन बहुत कुछ कर सकथे। काच कर लेबे? अउ जे प्रेमी भूत मन तो अउ सताथे। ओ टूरी के दूसर सन टूरा सन शादी होही कही। हाँ, हाँ। शादी के बाद कइसे करही? शादी के बाद का के, वो ससुराल चल दिही। ओ मन दूनों झन रात कन सुते रही। हाँ। तहन मैं भूत बन के जहूं। जाबे। ओकर डउका के टोंटा ल पहिली चबकहूं। मने आ जानता। सही बात ला कहे नंद भैया। कइसे? ए दुनिया में जनम लेहन ना दाई हो। जनम लेहन। ए दुनिया ला सब ला छोड़ के जाए लगही। जाए लगही जी। खाली हाथ आए हन। आए हन। अउ खाली हाथ जाए लगही। जाए लगही। अउ ए कथे ना, एदे मोर, एदे खेत हे, एदे मोर घर हे, एदे मोर स्कॉर्पियो हे। हैं? आदमी माया मोह में सब भुला गे। भुला गे जी। मोर मोर मत कर, सब बेकार हे। अच्छा। ये झूठा हे सब चीज हा। केवल मृत्यु ही सत्य है। सत्य है यार। हैं? एक दिन आए हन त एक दिन जाए लगही। जाए लगही। आदमी मरना हे कहिके आज के भाग दौड़ के जिंदगी में भुला गे हे। भुला गे हे जी। लेकिन ते संझा बिहना सोच ले, मोला मरना हे कहिके। ये जतका पइसा कौड़ी सब तोला बेकार लगही। बेकार लगही यार। ओ पाय काय कथों जानथस आनंद भैया? काय कथस मोर भाई? तोला मोला सब ला जाना हे, तोला मोला सब ला जाना हे, फिर तो जाए के तो कस बहाना हे, फिर तो जाए के तो दस बहाना हे। तोला मोला सब ला जाना हे, तोला मोला सब ला जाना हे, फिर तो जाए के तो दस बहाना हे, फिर तो जाए के तो दस बहाना हे। कोनो ह जाथे खेलत कूदत, कोनो ह जाथे जवानी मा, कोनो ह जाथे खेलत कूदत, कोनो ह जाथे जवानी मा, कोनो ह जाथे बुड़त काल मा, कोनो ह जाथे नादानी मा। ये जीवन के का ठिकाना हे, ये जीवन के का ठिकाना हे, फिर तो जाए के तो दस बहाना हे, फिर तो जाए के तो दस बहाना हे। मैं समझ गेंव आनंद भैया। कइसे? ओ पाय काय कथों जानथस? काय कथस? हाड़ मांस के काया बने हे। काया बने हे। अउ जियत हीरा जस अमोल हे। अमोल हे। अउ मरे म कौड़ी के दाम नइ हे। फुटहा मांदर कस खोल हे, फुटहा मांदर कस खोल हे। ए नंद भैया, कइसे? ए दुनिया में जनम लेहन ना मोर भाई। जनम लेहन। भगवान के भजन करे लागही। करे लागही। 1 मिनट सही, 2 मिनट, लेकिन भगवान के भजन करना जरूरी चल, भगवान के भजन ला कर लेथन अउ चोला ला मुक्ति पाए के रद्दा ला बला लेथन मोर भाई। चल बड़े भैया, चल यार, चल। अरे आही बुढ़ापा तोर ग भैया। मोर? हाँ भाई, तोर जी, तोर। अरे आही बुढ़ापा तोर ग भैया। लेगही मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। आही बुढ़ापा तोर गा भइया, आही बुढ़ापा तोर गा भइया, अउ जोर के लेगही मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। ए घनश्याम, ओए। का लेके तैं आए रे जग मा, का लेके तैं जाबे, का लेके तैं आए रे जग मा, का लेके तैं जाबे। कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे, कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे। अरे आही बुढ़ापा तोर गा भइया, आही बुढ़ापा तोर गा भइया, अउ जोर के लेगही मरघटिया, मरघटिया, मरघटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। ए भाई घनश्याम, ओए। कतक जाले हमन दोनों भाई नाचबो रे? सही बात है। एक भैया। काम कर, मस्त संगवारी बला लेथस कथों। हैं? कोन पारे बर कहाथे? हाँ, विक्रम साहू भैया के तरफ से 50 रुपए के पुरस्कार मिले हे अउ दोहा पारे ल कहाथे, तोला आथे रे? मैं यादव हूँ। ए धाबे, मैं झर्रा एक झन हमार टीम कलबेलवा बंदुलवा। ई धरे, रउत लड़ंगा का भड़ा। ए हरे यादव, एला त मैं सीखा हूँ खुद। हाँ। तोला आथे ले। पेटी बजाय ल कोन सिखाई? तोर ममा दाई सिखोइस हे। चल, ए यादव मन का जाने। आज इकर रिकॉर्ड डल टोरा था। अरे रे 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 रे। अच्छा। अरे कारी टूरी कल जागरी रे भैया। अउ गाल में पाउडर लगा रे। लगा रे। अउ बने बने छोड़ के संगी मोर असन बिलवल डौका बनाए रे। ए पानंदी, ओ पानंदी संगी। अच्छा। अउ बीच में खोरी गाय रे। सबके डौकी लुगरा पहिने, मोर डौकी सलवार रे। लस खा गे। एक आध झन संगवारी बलाबे कथों रे। संगवारी बलाए लगही। ओ। चले आबे लोटा वाली वो। मोरी बावरिया। सांवरिया कान्हा। कोन हे रे? वही दे। मोरी बावरिया। सांवरिया कान्हा। मोरी बावरिया सांवरिया मन मोहना कान्हा। मोरी बावरिया सांवरिया मोरी करिया कान्हा। मोरी बावरिया सांवरिया। मोर सांवरिया, बावरिया, मोर करिया कान्हा। मोर सांवरिया, बावरिया, मन मोहना कान्हा। मोर सांवरिया, बावरिया। मोरी बावरिया, सांवरिया, मन मोहना कान्हा। मोरी बावरिया, सांवरिया, मोरी करिया कान्हा। मोरी बावरिया, सांवरिया। मोर सांवरिया, बावरिया, मोर करिया कान्हा। मोर सांवरिया, बावरिया, मन मोहना कान्हा। मोर सांवरिया, बावरिया। बठवा? अबे काय रे? बठवा। काय? हाँ तो रे भाई। अरे, मैं कांदा गड़ी वाला नरेश भैया के संगवारी कर हूँ। परेतीन निकले बे, परेतीन। त एक कैमरा में त नहीं दिखत हे रे। वो कैमरा में नहीं आए, परेतीन मन ह। अच्छा, तोला दिखिस हे? मोला चबक दिस। मोर घुंघरू बाजी तान मोला चबक दिस। चुड़ैल, चुड़ैल। का भूत, का परेत। मोला प्रसाद खलाए तइसे लागे। अब ई किस ई। भैया, काहे? मोला बड़ डर लागत हे। तोर ले ज्यादा डरपोकना त नहीं हरव। डर के मारे सुसु घला लागत हे। ले कर दिकरा, सुसु लागत हे। त कइसे करबो? वो ता भूत हे कथा, त कथा जाबो। मैं नहीं जाऊँ। त कइसे करबो? डिस्पोजल धरे हे। डिस्पोजल तो यहाँ पे। क्या दे, भूत हे कथा, डिस्पोजल कते हलानहूँ ता। पानी पीहूँ का तो बे? साले डिस्पोजल में मैं कैसे करूँ ले बता, गला तो उसने गला सुखा के पानी पीहूँ निकाल साले तो कौन सा तंते तंते रथ? तो कहीं डिस्पोजल में उसने करी बे। सुन तो एक बात बता मोला। सुन ना, डिस्पोजल के नाम लेथस मोर एक दिन की याद आथे रे। अब समझ के कहाँ के याद आथे तेला। ये है। गोवर्धन बहिर बैठे रही, तहाँ रूपनाथ डिस्पोजल ला धर के से खेत में एक एक डिस्पोजल। चुप रे, पागल। नाचा वाला मन के पीरा तो सब। ओला नहीं कहा जी, सुन। हमला तो लागत रथे तब उल जांच ला नहीं सकन साले। ले तभी निकले हो तो जहूं मैं चबक चबक के। चुप! मैं डायरेक्ट बोल दे, करे तले चल ले बता। ए तिया, बाद में गोठियाबे। देख भाई घनश्याम, ते काला कथस रे? काला कथस रे? भूत कथस? हाँ। कहीं भूत मन गाना कही? अरे ते जावे तोला चबक दी। ते का जानथस जी? हाँ। अच्छा, मैं जाऊँ मोला चबक दी। हाँ। मैं जाऊँ। मैं जाऊँ। ते आ जा रे, ते छोटे भाई यार। कैसे पूछना है भैया? मैं नहीं जानूँ यार, नारी परानी से कैसे बात करना। खेड़हा का डंग डंग ले बाहर गया, लेकिन उनको दिमाग खा नहीं है कर करा। वाह, दिमाग देता हमर दई ह तीजा के रहिसे। भगवान दिमाग दे कर दई तीजा के रहिसे, पागल कर। सुन, ओकर कर जाना है। एकदम प्यार से कहना है। एकदम प्यार से कहना है। हाँ। कस ओ बाई। का है मोर डौका? भाग रे! मैं तो डौका हूँ। मैं तोर भाई हूँ। चुप! एकर नियत खराब रथे का रे? अरे। 25 दिन ले निकले हे ते जाबे काली साले। मोला डौकी करे साले। अरे तोला भाई नहीं कहूँ, तोला भाई बोले भाई। एका तो उपाय मैं सुते नहीं धरूँ। एक दिन दूनों झन, दूनों भाई सुते हन, अइसे लादत रहा हे। साले एकर कनी सुतो रे, एकर बेला बिचार का हे रे? चुप! आने कते का अपन वाहक करे, मैं आहक करे हूँ। अच्छा, एक बात सुन। भाई घनश्याम। तोला रे भाई बोले रे भाई। अच्छा, भाई, छोटे भाई। त कइसे कइसे सुनथस ते? हाँ। अउ बाई ओला कहना हे। अच्छा, बाई ओला कहना हे। हाँ। कस ओ बाई। कस ओ बाई। काकर घर के बहू अस? काकर घर के बहू अस? काकर घर के बेटी अस? काकर घर के बेटी अस? अउ कहाँ जात हस? अउ कहाँ जात हस? ये दे, बस अतकी तो। बस अतकी च ना? हाँ, अतकी तो पूछना। ए, तो मोर 2 मिनट के कमाल, अउ सुन, 5 हाथ के कमाल। ते भारी डरपोकना हस। हाँ। आँखी ल मुंद। हाँ। रस्ता ल तो जानत हस। हाँ। तोला बताए के कोई जरूरत नहीं हे। हाँ। गाना गात ले जा। गाना गा। एक नंबर वाला गा। बजरंग बली, बजरंग बली से। भजन गा दे। भजन नहीं गा। हाँ, हाँ। छत्तीसगढ़ी गाना गात जा। हाँ। ले चल, ठीक हे, जात भी आए। मोरे जान बर, मोरे जान बर काजल लाना हे जी, होठ के लाली जी, पाउडर लाना हे जी, मोरे जान बर। मोर जान बर झुमका लेना हे जी, नाक के नथनी जी, टिकली लेना हे जी, मोर जान बर। मोर परान बर। चलती है क्या? तरिया कोती। ये गाय ला अतका रात के कोन छेल्ला ढील दे हे रे? लागथे मोरेच बर ढीले हे तइसे लागथे। बाप रे, सुंदर, कोन से जर्सी गाय का रे, साहीवाल धुन का रे? लेकिन एक नंबर हे गा। इसने इसने ल देखबे त मरे के मन लागथे रे। का बना हे रे बनैया, तरी लेके ऊपर तक। माँ कसम, एक घाव ये टूरी मोर गेयर में आ जाए ना, कसम पैदा करने वाले की धुर्रा छड़ा दूंगा। आहा, कैसे टच करूं मेरी जान। जब भी मैं कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना हो। ओले, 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 ओले। राम तराना यारो झुम झुम के होले, होले, ओले, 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 ओले। मत लुभात जिंदगानिया, खूब लुटात मस्तानिया। मेरा दिल बोले रुक रुक के होले, होले, ओले, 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 ओले। अंधरा, काला पूछे ल कहत हों, एला आँखी मूंद के गाना गाबे ल कहत हों, आँखी मूंद के। बहुत बड़ा दुर्घटना से बच गए। साले मोला हॉस्पिटल लेके लाग जा रहा थी। दिमाग खराब करता। आँखी खोल के नीचे तक है। ओले, ओले, वो तो कहीं नहीं बोले। मोला एक बात बता, एती आ, बिचारी अइसे खड़े हे, ये ओकर पाछू डहा जाही, अउ ओल्ले, ओल्ले कहि बताही वा। त कइसे करूं? अरे आगू जा, जा कहना यार। आगू तन जा कहूं? हव। खोलो, खोलो, खोलो। खोलो, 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 बाप रे। अरे, काला खोलो कबे रे? मुड़ी ढाके तेला खोलो नहीं कहूं रे, ओकर चेहरा ल कइसे देखूं ले बता। हाँ। देख भैया, ए गांव में नवा नवा आए हन। आए हन। ए गांव के माहौल कइसे हे तेला नहीं जानत हन। नहीं जानत हन। अतका रात के नारी परानी नाम पता पूछना ठीक बात नहीं होय। ठीक बात नहीं। अउ कहीं झापड़ में दे दिस त। ए, मुनगा शेर, मुनगा शेर ले नहीं जानो दा, मैं एकर ले, एकर। भगा जाऊं। हाँ। मैं थोड़ा बूता में जात हंव। हाँ। का बूता रे? आदमी देखइया। नाम पूछे बर घला का आदमी देखे ल बहुत बूता चे का? अरे, नाम पूछने का काम है, लेकिन ए, ई कर रहे रहा, ते आदमी देखत रहा, मोला पीटत देखबे ना, छू पल्ला भागबे। समझ गेस ना? त नाम पूछे में कहीं मार खाबो? काबर समझा जानथस? काबर रे? जे गलत काम करथे ना, हाँ। ओला कम मार पड़थे। मतलब? अउ जे ओकर संगवारी साथ देल जाए रथे ना, ओला जादा मार पड़थे। एकदम साले हर एक रेसन काबर के रहबे अइसे कहिके। ओला सियान मन जादा ठोंकथे, ओला पहिली ठोंकही तोला, ओकर बाद मोला ठोंकही। अरे ते गलत काम ते करो, मैं मार काबर खाऊं? ई कर रहे रहे। ए बाई, काकर घर के बहू अस, अउ अतका रात के कहाँ जात हस? बस अतकी। मोला कोन मारिस देखेस का गा? ए गा, नी सुने का दई? अई, ए भगवान, ते बोले नी सकस। ए भगवान, अतका सुंदर मइनसे, अतका सुघर चेहरा, अतका सुंदर शरीर ला दिस भगवान ह। एकन बोले बर जबान ला दे दे रहतिस तो काय हो जातिस दई? ते बोले नी सकस गा। त कम से कम इशारा में तो बता दे, मोला कोन मारिस गा, गो अब्बड़ पिराथे गा। ले बता तो कोन हरे? हाँ। मैं हा अपन रस्ता में रेंगत रेंगत जात हों, एकर काय प्रेस होही, आके मोला मारिस हे, ते हा मोला मारबे गा। मोला मारबे, पल्लोकिया, चंडाल, बदमाश, नालायक। मार, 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 आउ! बदतमीज लड़का। मेरे रहते हुए पर स्त्री ऊपर आती है। कतका बेर आएगा? साली कुकुर कति मार, इस लौटी मारत। मैं कोन मंदवा कहिके मारे ल भिड़ गे हूँ भैया? कपड़ा देख के नहीं चिन्हथे। ओकरे फायदा तो मैं उठाते हूँ। हाँ? बोला, बोला, कहाँ जात हस रे? हैं? का बोलत हस? नहीं बताई, ताने एक मुठ कर दे दे। सांस लेन दिया, मार खा के मारे। एक बात बता, अरे ते बिचारी ल उसने बिना पूछे मोटका मारबे त मार ला नहीं खाबे? मोला मारतिस नहीं का, तोला कब मारिस होही? अरे ते अतका लुका गे, वो बिचारी तो मुड़ी ढंका रही त काला देखी। वो कहना का संगवारी ज्यादा मार पड़थे कहिके। अच्छा सुन मोर बात। हैं? अरे बिचारी यहाँ महिला कमांडो बना हे, त महिला कमांडो छेड़बे त मार ला नहीं खाबे? काला कथे रे महिला अंडो? अंडो नहीं रे, कमांडो। अच्छा, महिला कमांडो। हाँ। एक दिन रोड में पियत रहेन, तहाँ ठोंके रिहिस गेड़ा गेड़ा हमर गाँव का। मन हरे ना? बताना जरूरी है। काबर नहीं बताबे, मार खा रहे हो, थोड़े। हाँ, सुन, तो मोला छेड़ना नहीं चाहिए महिला कमांडो, समझ गए? अरे, वो मन दारू बंद करत हे यार। महिला कमांडो मन दारू बंद करत हे गाँव। कोन दारू बंद कराही नहीं? महिला कमांडो का तो जे दिन ठोंके रिहिस नहीं मोला। हाँ। उकर देख मोर एड़ी घुस्सा तरवा म चढ़थे। बाप रे, गुस्सा। महिला कमांडो मन दारू बंद करा दे। दारू बंद करा दे। खुद के ओकर डौका मन पिया तेला बंद नहीं करा सकत, का दूसर के डौका ल बंद कराही रे। तोर सन नहीं सको प्रभु। कोन बंद कराही रे? अभी तो बताओ, के घर बताओ यार, महिला कमांडो के समझ नहीं आया तोला एक बार में। ददक दारू ल पिया धन का रे? नहीं, भट्टी के पिया। हमर कमाई ल पिया धन रे। अच्छा। हमर 35 किलो बेच के पिया धन रे। अतना मंदवा घर के स्त्रीलिंग लगा। होके पुल्लिंग को कैसे छीदे करे? अगर अतना गुस्सा ना ओकर के जाके का मोला मारते का समझे? चल रे, मोर दिमाग खराब होइस रे। अच्छा। मोर बाई के खाता में 1000 आहे, तहू निकाल के पीबो रे, चल। अरे तो ओकर खाता में के तो तोला कैसे पता चलही रे? मोर मोबाइल नंबर रजिस्टर्ड हे, एटीएम ला मैं चोरा के धरे हों। हाँ। हर 2 तारीख के आथे, तहन खसड़ा इनके कोचा के मोर एटीएम में डाले। अच्छा, अउ मोला एक बात बता, अउ कहीं वो एंट्री कराए ल गिस? अउ काला एंट्री कराही रे? कैसे रे? ओकर पासबुक ला चूल्हा म चीर के फेंक दे हों रे। काला एंट्री का, चल तो जाबो रे, काकर दादागिरी बढ़ गए रे। ये रे ना। जा तो मैं प्रसाद खा के आते। भाकरा ले कोहनी मारी। खतरा घुस आ गए जी। हाँ। मूल मिलकट है। ए बाई। आई मोला केस का भैया। माँ कसम, एक नंबर केस। अभी मटमटात रहिस नहीं भैया, सुन के दिल ला सुकून मिलिस हे। और मुंह में आगी लगी। ये दई। काबर दई? मोर अतका सुंदर खूबसूरत चेहरा में काबर आगी लगी? तोरे मुंह में लग जातिस। मोर डिक्शनरी में भैया ये शब्द नहीं है। अच्छा। सैया जी बोल सकते। चल हट। कैसे उसने का बोले हमन? तोला कोन मारिस कथम वो? मैं का दुख ला तोला बताऊं गा? मैं का कर ली लगोठिया दई? मैं यहाँ पर रास्ता रेंगत रेंगत जात रहे हों गा, कते रोगहा के आँखी ह फूटिस हे, ओतकी बड़े मइनसे ओला नहीं देखिस होही गा। आइस, मोला पट ला मारिस हवा, किस गा? माँ कसम, पीठ ला कोचक दिस। हाँ। तोर चार रात ले हमार गांव में कोन कोचक दिस रे? हैं? हमार गांव में बिचारी आज शरद पूर्णिमा मनात हन, प्रसाद खा ला हे। अतका भीड़ में कोन कोचक दिस? चुप करा, नहीं सियान के बेइज्जती हो जाही, गांव बेइज्जती। चुप, चुप करा। ये साले टूरा मन इसने चेगा, ज्यादा भीड़ भाड़ देखे, कोचकी देथे, कोचकी देथे। साले हम सियान बने ने गांव के, एको झन ले नहीं कोचके हन, तो वो काली के लइका मन कैसे कोचक देथे रे? हमन ला पहली कोचकना चाहिए। सियान बने ते कोचकबे, लइका मन ला सिखाबे इसने। बने शिक्षा देथे। रा, रा, रा। कौन गाँव है खंगोंगी? मैं हाँ खारगी के ग्रामीण अध्यक्ष हूँ। तोला मैं नहीं चिन्हूं गा, ग्रामीण अध्यक्ष हों कहाथस, तिही छतकोचकी होबे दई, उसने लागथे मोला। ए दाई। ए पापा। ए दाई। मैं तुमन दूनों झन ला देखथों गा। त कोन ला सेटिंग करहूं कथस वो? नहीं दाई। हमन सेटिंग करे बर नहीं आए हन यहाँ। काय करे बर आए हस वो? मैं तुमन दूनों झन ला देखथों गा। गौकिन दई गौकिन गा, राम अउ लक्ष्मण कस दिखत गा दूनों भाई गौकिन। राम लक्ष्मण। हव गा। ये कइसे धनुष ला धरथे रे मोर ला? दे बे मोर धनुष ला बे। साले राम बनत बाठवा साला। भारत की जय, श्री राम लला की। साले मैं राम बने मीछा कहूँ बे। मांगो वस। हे प्रभु, आज आप मन मोर तपस्या ले प्रसन्न होके दर्शन देव ना प्रभु राम। तो माँ कसम आज मोर तपस्या ले प्रसन्न हे तो कुछ मांगहूं त देबे? भगवान कुछ भी दे सकथे। अच्छा, कुछ भी दे सकथे। मोला ज्यादा नहीं चाहिए प्रभु। माँ कसम, अब मोर जाए के पारी होगे मंच ले, तो मंच, कृपया मेकअप रूम में वो संगीत वाला मन का गरम गरम चाय भेजवा दो। चुप। बेटा, मैं आज तक खुद चाय नहीं पियों, त तोला कहाँ चाय पियाहूँ रे? कहीं राम भगवान चाय पीही साले? तोर भक्त मन धर बे, ती बन जा। तोर भक्त मन ला कहात प्रभु। ती राम अस रे। हाँ, ये राम बना हे ना गाँव वाला मन, लीला रे। लीला खेलथस। ए, धनुष, ऐंठा वाला। ई धनुष हे? अरे, अब जंगल में आहों, बनवास आहों, त धनुष इसने रही। अयोध्या में रथों, तब स्पेशल रथे। अइसे का? त? लीला मंडली खेलबो का रे? एक काम करबो का? अभी दसरहा सीजन अब्बड़ दिन ले चलथे, त नाचा म साले अब्बड़ झन रथन। अउ दसरहा म तीन झन रबो। हाँ, ते राम बनबे, मैं मंदोदरी बन। तान मोला चोरा लेगबे। कहीं राम ह मंदोदरी चोरही पागल। 60 कटरा मायने में दुए झन रबो। कोई पैसा दे नहीं लागे, सब ला हमन चबकबो। ते अध्यक्ष रबे, मैं सचिव रहूं। चुप रह। अभी बीच में गाना ना, दिन नंग, दिन नंग, दिन नंग, ना, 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 ना। ना, ना, ना। चुप। मान बना दे। अरे राम, लक्ष्मण अउ रावण होना जरूरी हे एमे। एमे राम, लक्ष्मण, रावण। नहीं, लक्ष्मण नहीं गा, मंदोदरी। हाँ। अउ रावण। हाँ। अउ मैं राम, बस तीनों झन के रही। अब मैं रावण बनूं? ते रावण बनबे, मैं तोला कुछ नहीं करना हे, तोला मरना बस हे पट ले से। बस, बस। पैसा जिता गे। पैसा जिता गे। अउ पैसा ज्यादा फायदा अब मंदोदरी? मंदोदरी खोजबो। रा खोजा न रे, एक झन ला देखे हूँ। ए वो! का होगे गा? ए वो! का हे गा? हमन दोनों झन भैया मन लीला मंडली खोलत हन वो। अच्छा बात हे। मंदोदरी बनबे का वो? हमन नहीं बनन दाई मंदोदरी। ओकरे बर आहे मोर। एक नंबर दिखबे वो मंदोदरी, मस्त दिखत हे। हमन नहीं दिखन, हमन नहीं बनन। एती आ तो। काई? एक दिन के 5000 ले लेबे। नहीं पोसाय मोला। दिन अउ रात के 10 ले लेबे। 10,000? पैसा के लिए तो कुछ भी कर सकता हूँ मैं। पैसा के लिए कुछ भी कर सकता है? बिल्कुल। त चल सुत। मोला तो नींद नहीं लागत हे अभी गा। रेसल चलत वो, रेसल। अभी ये दे, देख, कैमरा वाला मन दता हे, रेसल, शूटिंग, शूटिंग। ओ, ओकरे रेसल नहीं। त तोला काबर सुतेल कहात में? आई, हमन तो समझ गे रहेन, ले सुतत हों दई। रे, ये सुत दिस कइसे करों रे? ए, मैं राम, मोर बनवास हे त मैं जंगल में रहूं कि तोर लंका ल झांके ल जाहूं रे? ते रावण हे त तोर पार्ट ल कर ना। ते जा जंगल। एकर पर्दा लगे जी, ये दहा हो, ये दहा जा, वन बनवास हे। ना। मंदोदरी, ए मंदोदरी, ए दे भैया, हमर घर किसने तो हे। ओई तनले साले कमा धमा का भी नहीं, सुती दे रथे, सुती दे रथे। मैं जइसे कंबल ओढ़ के बुटुर बुटुर देखत तो उठी के नहीं उठे, एक आध दिन में ही खुद सुत जाओ। मंदोदरी, चल ना देबे वो। बड़ भूख लागत गा मोला, कमा धमा का हो त इसनेच करथे हस गऊ। बड़ा विचित्र हे जी, हा जी। अरे उठ रे। चल, चल बे। ते छत के दे सुते के पैसा लेगबे के, तेकरे सेती सुते रहो ना। हाँ। तो? बड़ विचित्र घटना होगे। का होगे? का होगे स्वामी? हाँ? मोर देवर कुंभकर्ण। हाँ। अउ मेघनाथ ला जंगल हमन पूज दी। ए दाई। मत रो, एको झन अउ देखबो। छी दाई, हमन नहीं सुनन। ऑपरेशन होगे हमन। ओला खोलवा दो। छी गा, कइसे गोठियाथस ते? कइसे करबो वो? कइसे करबो तो? अब हमर घर में दिया बरइया नहीं। त कइसे होगे? आज मोर दिमाग खराब होगे मंदोदरी, मोर धनुष वनुष ल लात रे, या तो ओ मन बाँची या तो मैं रहूँ। हाँ, ले लाना तो स्वामी। लान। आज तो मोर दिमाग खराब होगे। ए दे जी। एक ठन अउ धनुष ला ब्रह्मास्त्र ल दे रहा रे। ओहो। अब मैं मर जाहूँ ना, दूसरा ल मत देख मैं। ठीक है, कैसे गोठियाथस? ले, युद्ध जीत के होही। हाँ, हाँ। खुशी रह बेटी, ए। ओसने नहीं कहा गा, कैसे? अभी नवा नवा पाठ सीखा। हाँ, तो पाठ करे हस तो अपन पाठ ला याद रखे करना दई। बेटी का लाल खुशी। अपन के घर वाले बेटी का पाठ देहो तो ठीक से। साले भुला गे रहूं लिखा है, बेटी टाइप के दिखा थी, कैसे कैसे लिख के देथो था। चल आ गया हूँ भाई। आ गेस। तो जतका ठीक से लिखा तो याद है ना? पूरा याद कर डारे हूँ मैं। हाँ, चल। अरे वाह मूर्ख रावण। रुक बे। रुक, पर्दा ल बंद कर। अबे, ते राम बने हस? हाँ। तो धनुष कहाँ है? त कान में रावण ला त तोर थोथना मारबे भाई। अरे मैं भगवान वैसे मंत्र पढ़ूं ना त कान निकल जाई, समझ गे? धर बे मोर कान ला। साले राम बने आ, साले लीला मंडा, इसने हम साले मार नहीं खाबे, कान ला धर के नहीं आए। ए रावण, ए रावण। ओए। धन्यवाद भाई कान देने के लिए। You welcome. आज तोर दे कान में ते खुद मर। चल बोल जी, बोल। हाँ, बोलो। हाँ। अरे वाह मूर्ख रावण, तूने संसार पर बहुत अत्याचार कर लिया, अब तेरा पाप का घड़ा भर चुका है। आज तुझे मरने से इस राम के हाथों से कोई नहीं बचा सकता। अब मरने के लिए तैयार हो जाओ। मैं बोलूं? भाग रे! एला देखा तो पागल आदमी ला। रामलीला बनात हे, इहाँ पर्दा भंग भंग ले खुल गे हे, अउ एदे राम ह डायलॉग ला बोल डारिस, अउ सब झन देखत रहिथन, उसने कही रावण, राम करा के। मैं बोलूं? ये हमारे कोई डायरेक्टर नहीं हो, बताती। त तोला लिख के दे हंव स्पष्ट, जतकी लिखा ओतकी बोलना है। चल। ए बनवासी राम! ओहो, अब लगे रावण कर। मोर डौकी ल कोन चोराइस रे? रामलीला समाप्त, अब जाओ घर जाके सुतो। धन जी, धन कैसे फेंक दीजिए? ए राम, बंटवा राम। अबे। बाप! एक बात बता रे, सच सच बताबे, बतात हूँ। ते कोन अस रे? मैं राजा रावण हूँ। रावण अस। मैं कोन हूँ रे? राम अस। राम अस। ते राम अस? रावण ते हरस, मैं राम हूँ। ठीक? मोर डौकी ल ते चोरा हस कि मैं चोरा हूँ रे? मैं चोरा हूँ। हाँ, त मोला काबर कहेस रे? ए राम! मोर डौकी ला कोन चोराइस? जबकि मोला बोलना चाहिए। अपन बोलत रावण होके। I am sorry Ram, I am sorry. तोला कतेक अंग्रेजी में लिख के दे हंव रे पागल? मैं इंग्लिश वाला राम। ये आज ना मार खवाही राम, हाँ, रामलीला में। ए बनवासी राम। अब बोल। अब डायरेक्ट करेक्ट रही, देखत डाला। मोर बहिनी ला कोन काटिस? लखन सिया रामचंद्र की जय। ए, अभी सही बोले हंव का? का सही बोलत रे? मैं तो के गांव के रे? ए, मैं सिर्फ राम, रावण अउ मंदोदरी के रोल हे। ई तो झगड़ा हे का, मोर बहिनी के नाक ला काटिस। बहिनी के नाक ला काटिस हे त वो, ओला कोन काटिस? लक्ष्मण काटे। जब एकर युद्ध करे बर ते मोर सन आए, त लक्ष्मण ला पूछे के का जरूरत रे? ओला तो मेघनाथ सन युद्ध खेलिस, मेघनाथ ला मार दिस, बात खतम। त लक्ष्मण ला पूछे का जरूरत तोला राम सन युद्ध खेलना यार? ए बनवासी राम। हाँ बोल। चाहे लक्ष्मण काटे, चाहे कोई काटे, आज मैं तोला काटूं। तोर हाथ, गोड़, मुड़ी, कान सब ला काटूं। आज राम के हाथ युद्ध के लिए तैयार हो जा। राम के हाथ से जिंदा बाँचबे त तो। हर हर महादेव। जय शिव शंभू। ये दे, ये दे। ये दे, ये दे। बोलो रामचंद्र की जय। कभू इसने रामायण देखे हो? राम ह बाण ला छोड़ेच नहीं हे, रावण ला जल्दी हे मरे के। हट! अरे, इसने रामायण देखाबे रे, वीडियो शूटिंग होत हे। मैं तो राम मंडली में काम नहीं कर सकत, अइसे लागथे। अपना मरई होत ले। ए भैया। काय जी? ए उही हरे का, गाना गात आत रहिथे? अरे, अरे, भाई, ये रामायण ला छोड़। हौ, एला हमर पार्टी में गाना गवाबो। अइसे का? हौ। ए बाई। हाँ। अतका रात के कहाँ जात हो बस या? मैं तो कृष्ण भगवान के दर्शन करे बर जात हूँ। अउ हमर लीला मंडली अच्छा लागिस नहीं? चल हट, मोला कल पसंद नहीं है कहीं चीज। अतका रात के कहाँ जात हवस रे? मैं हा कृष्ण भगवान के दर्शन करे बर जात हों गा। कृष्ण भगवान के दर्शन करे बर जात हस? हाँ। अइसे का? हाँ। त मोर भैया का कहथे जानथस? का? ते काय गाना गात आत रहे ना? हाँ। ओही गाना ल एक कन सुना देते का हो? लेकिन मोर एक शर्त हे गा। कइसे? मैं एके झन जात हों मंदिर जाई, तहू मन मोर संग में चलो, संग में दर्शन करके आ जाबो भगवान के। हाँ। ठीक हे? हाँ। अउ सुनत हस गा? कइसे? कृष्ण भगवान के भक्ति में मन ला लगाबे ना, हाँ। तो जीवन धन्य हो जाथे भैया। सही बात ला कहे वो। अउ वइसे ही वृंदावन के जंगल में राधा रानी बइठ के काय कहाथे जानथस गा? काय कहाथे वो? मधुबन के जंगल मा गैया चराए। मधुबन के जंगल मा गैया चराए। गोपी ग्वालन संग मा रास रचाए। गोप ग्वाल संग मा रास रचाए। माखन चोरैया मोर कन्हैया। जय हो, जय हो, जय हो। हाँ, बंसरी बजैया मोर कन्हैया, मोरी बिनवा कान्हा, मोरी बांवरिया सांवरिया, मन मोहना कान्हा, मोरी बांवरिया सांवरिया। ये। ये देली तो है, अतना समय होगे मंदिर जात हों करके निकले हों घर से। हमर खुशबू के पापा के आए के समय होगे, मोला जल्दी से घर जाना चाहिए। ला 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 ला। हो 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 हो। मुड़ी भर पैनिया ला, ये देवी जोड़ी मोर, मुड़ी भर पैनिया ला मोर, मुड़ी भर पैनिया ला मोर, मुड़ी भर पैनिया ला, ये देवी जोड़ी मोर, मुड़ी भर पैनिया ला मोर, मुड़ी भर पैनिया ला मोर। गोदना गोदाहूँ मैं हा तोरी चिनाव के, मया के बांधे रहिबे डोर। गोदना गोदाहूँ मैं हा तोरी चिनाव के, मया के बांधे रहिबे डोर, मया के बांधे रहिबे डोर। मोर चोला मारत पियासा, तड़पत रहिथों मैं हा बिरहा के अगनी वो, मैं तो कहियो मर दे। ये मोर जोही, मैं तो कहियो मर दे। मोर चोला मारत पियासा हो। ला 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 ला। हो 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 हो। संगी जहुरिया संग घूमे ला जइबो, जइबो मौहारी के तीर, जइबो मौहारी के तीर हो। संगी जहुरिया संग घूमे ला जइबो, जइबो मौहारी के तीर, जइबो मौहारी के तीर हो। तोरी अगोरा मा गजराए ला जाथे, मन मोरे होवत होवत हे अधीर, मन मोरे होवत हे अधीर। मोर चोला मारत पियासा, तड़पत रहिथों मैं हा पानी बिन मछरी वो, छाती म अटके परान। ये मोर जोही छाती म अटके परान। मोर चोला मारत पियासा ओ, अभी त जोड़ी होगे, लोटा म पानी देखे, मोर चोला मारत पियासा ओ। ए मोर जोड़ी, मोर चोला मारत पियासा ओ। करमा के ताल म झूमे संगी बहुरिया। हाँ, करमा के ताल म झूमे संगी बहुरिया। हाँ, मन ला मिलाई लेबो, करमा नचाई लेबो, मन ला मिलाई लेबो, करमा नचाई लेबो, करमा के ताले ताले मा, करमा के ताले ताले मा। ए, मया के बोली बोले कारी कोयलिया। मया के बोली बोले कारी कोयलिया। हाँ, छेरकू राम पटेल के तरफ से, जो होरी लामी के रहने वाला है।